अच्छा भगवान हमन गोल लगी बाबा। जय हो जजमान जय हो। अरे आई आई का हाल बा बाबा समाचार सब ठीक बा। अच्छा एगो 3 बजे भोर में हमरा लड़का भइल। तारा लड़का भैला अरे हमारा ना हमरा मौगी के लड़का ये कौन अच्छा अच्छा हाँ तो का करे के बोलो बोलो ओकरे दिन दशा देखे के बा कि 27 में नहीं खन पड़ल लड़का। अब हम बताए तनी अब हमरा में कहाँ देरी लगी। ए सुनो तनी अब का देख ले बनी का बनी घरावा सुना ना तनी जो काम कर तनी कॉल लेबे तो बताओ तनी ठीक बा। हाँ जजमान भादो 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 हाँ ए जजमान काम तो गड़बड़ हो गइल बा। का भइल बाबा? ए लइकवा 27 में पड़ गइल बा। 27 में पड़ गइल बा। तब ओकर उपाय ओकर उपाय एगो काम कर हाँ 32-33 तारीख आव आ हम लिख के सब सामान दे दिले आ जाके तू किन लियो सामान ठीक बा। सुनी ना अब का भाई बताई का बनी जौन मन करे तौन जा बनाव तनी टाइम है तनी अच्छा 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 ना ठीक बा कोनो बात नहीं। तनी बुर्बक है अच्छा कोनो बात नहीं के तो राहुल काम आई 32-33 तारीख के आ सब सामान लिख के दे दे आ ए बताई ना का बनी बताओ तो नहीं कि हम भूखे रही जा जौन बुझाओ तौन बना लियो ना बताई अब बताइए कि हम पूछिए के जाए। हाँ एगो काम करो जा भात दाल बना दो जा। ना भात दाल ना बनी रोटी बनाए हम रोटी। हम तनी एगो काम कर तनी कॉल लेबे दे। हाँ तो हम रोटिए बनाए। तू एगो काम करो अस्थिरा आओ 32-33 तारीख के आओ सब सामान लिख के दे दिले तारा के। 32-33 तारीख कौना महीने में आई जी बाबा? 32-33 ई को पड़ी अगले महीना तो हाँ अगले महीना में बा। अगले में हाँ अच्छा अच्छा एगो काम करी पहले कुछ एडवांस तनी कर दे। हाँ हाँ ठीक बा हम देब ना। हां या ए बाबू सवेरे के बेरा बा अली जय हो लक्ष्मी तनी आशीर्वाद दे दी हमरा के। जय हो लक्ष्मी जय हो जय हो जय हो सब ठीक होई जा। ठीक बा बाबा चली जा हाँ हाँ जा दी पैसा अब का हो सुनी ना रोटिया घी लगा के बनाई कि तेल लगा के बनाई? भात बना दलू ना रोटी बनला रोटी। एगो काम करो पराठा बना दे जा। हम भभरी बनाए। भभरी बनेगी हाँ भभरी जा भभरिए बनाओ। ना भभरी ना बना पराठा बनाए। देखिए पराठा बना के लिया है। उपाय सोचने के पड़ियो अब बिना उपाय सोचले जिंदगी जियल मुश्किल हो गई बा। अब मेहरारू से छुटकारा पाके के पड़ी। हे हाँ, आ गइल। पनिया तो ना हम खा लनिया पनिया पियनी है नु। पानी हाँ पानी ना पिएब तो ना पियम तो बैठल तनी हम। सुन, एगो बात कहते हैं बोली छोड़ ना कहे ना कहीं। कहीं हाँ कहीं खिसिया जो छोड़ो ना कहे ना कहीं कहीं के बा रे केहू तो कहवाइबे करे। सुना ना कहत रहनिए न हम्म कहत रहनिया कि ए तारा नैहर देखे जाए के। हम नैहर जाही के रहे हम जाइए के रहे हम नैहर रउआ कला से ना माने नैहर हम जाए। तो ढेर दिन लेखे रहे के हम 1 साल रहे हम 1 साल। तार उपाय करो तनी रोक तो एगो काम करो जा जा नैहर हम जा। ना जाए हम ना जाए हम नैहर ना जाए। का ए भगवान सुनो ना एगो गांव भर के लोग जाता तीरथ करे चल जा। हम ना जाए।
हमरे में गलती बा। तीरथ करे केहू ना जाई। हम जाएम हम तीरथ करे जाए आ देख ली सब जन अपने मर्द के संगे जाता लोग, रउआ हमरे संगे चले के पड़ी। हम ना जाए। ना हम रउआ के लेके जाए आई बा हौ गइलसिया हौ बगलवा ली गइलसिया सब अपन अपन मर्द के लेके जाता रसों। तो रास्ता में खाए के कुछ बना लियो। रास्ता में कुछ ना बनी। हाँ कुछ ना बनी, ठीक कहता है। हम बनाएम की हम पुआ बनाएम, बजका बनाएम, बजकी बनाएम, सब बना के ले जाए। ले चल आखिर तो खाए के बा हमारे। एक काम कर, बोली थोड़ा ना कहे ना कहीं के बा कहीं। कहीं हाँ तो तू यही जी बैठ, हम तनी जा तनी सरे में। हम जाम सरे हमें की रउआ बैठे हम जाते नहीं सरे चोर। मार बढ़नी के रे मुदवा के रे बालना बच्चा नींद पड़े। अच्छा हई हई आई भगवान जी हई देख पातरा पर तो धक सूत गइल बनी रे। आई बोलिया धर्म के नाम साफ डुबा देम जी। सुनी हम सरेहुआ में रहनी है और उतना घास चखुरनी है और रउआ यहाँ बैठ के सूतत तानी। सुनो ना खिसिया मत ना। ए बाछी एगो काम कर, का कइल जा तीर्थ ना जाइल जाई। ए चलल जाई की? चल जाई। हाँ चलल ना जाई। एगो काम करी, तारा बहनोई के खबर करे तनी तारा बहनों के साथे चली लो। उ जाइलो ना हम और रउआ चलन सन उ ओकनी के बहिनिया के मत कहे। हाँ हम और रउआ खाली अकेले ही चलल जाई। फिर नखे बनाओगे कुछ रास्ता में खाए के? हम ढेर बनाएम की पूरा तो एकदम मत बनाई। हम पुआ बनाएम सब चीज बनाएम और लेके जाए। ठीक है बा, पूरा खाए के मन करता है। ठीक बा ता बैठा है जी। ना हम जाते नहीं चली रउआ चली लेट होता चली पुआ पकवान बनवा के रख दे चली आई।